बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। इस्लामिक नॉलेज इन हरियाणवी चैनल के साथ अली हसन मीर मलक हाजिर खिदमत है। आज हम हज़रत अजीज़ अलैहिस्सलाम का वाक़या लेकर हाजिर हुए हैं। हज़रत अब्दुल्ला बिन सलाम रज़ी अल्लाह तआला अन्हु तो रिवायत है कि अजीज़ अलैहिस्सलाम है वो बंदे हैं जिन तै अल्लाह ताला ने 100 साल फोत करके फिर जिंदा करा। इसहाक बिन बशर रज़ी अल्लाह तआला अन्हु भी कई तुर्कां तै नुए बयान करा है, जिनके अल्फाज में आपस में कमी और ज़्यादती है कि अजीज़ अलैहिस्सलाम बड़े नेक और अक्लमंद इंसान थे। वो एक दिन अपनी ज़मीन की देखभाल के लिए लिकड़े। वापसी पर वो एक वीरान जगह तै गुजरे। दोपहर का वक्त था और गर्मी हो रही थी। आप अपने गधे पर सवार होकर वीराने में दाखिल हुए तो अपने गधे तै उतरे। आपके साथ एक टोकरी में जानवर के लिए चारा और दूसरी में अंगूर थे। आप इस वीरान इमारत के साए में ठहरे रहे। आपने अपना प्याला निकाला, उसमें अंगूरां का रस निचोड़ा, फिर टोकरी में को खुश्क रोटी काढ़ी, फिर अंगूर के रस आले प्याले में रोटी भिगो कर थोड़ी देर के लिए इसमें डाल दी। रोटी नरम होने के इंतज़ार में थोड़ी देर के लिए लेट गए और टांग दीवारां के साथ लगा ली। इस दौरान आपकी नज़र घरां की छत पर पड़ी। वो अपने अर्शे पर खड़ी हैं, उनके बासी मर खप गए हैं, उनकी हड्डी बोसीदा हो गई हैं। तो उन्होंने कहा, इनकी मौत के बाद अल्लाह इन्हें किस तरह ज़िंदा करेगा? सूरह बकरा, आयत नंबर 256। इसमें शक नहीं था कि अल्लाह ताला इन्हें ज़िंदा करेगा या नहीं, बल्कि उन्होंने ताज्जुब का इजहार करा था। अल्लाह ताला ने उनके पास मौत का फरिश्ता भेजा, उसने उसकी रूह कब्ज़ कर ली और अल्लाह ताला ने 100 साल उसे फोत करे रखा। जब 100 साल मुकम्मल हो गए, उसे दौरान बनी इसराइल में बहुत से नए हालात और वाक़यात हुए। फिर अल्लाह ताला ने अजीज़ अलैहिस्सलाम की तरफ फरिश्ता भेजा। उसने पहले उसका दिल बनाया ताकि वो समझ सका, फिर उसकी आँख बनाई ताकि उसके साथ वो देख सका। अल्लाह ताला मुर्दा ने किस तरह ज़िंदा करा। फिर तख्लीक शुरू हुई, आप देखते रहे और समझते जा रहे। मुख्तलिफ टुकड़े कट्ठे हुए आपस में, हड्डी भी कट्ठी होगी, उन पर गोश्त चढ़्या, बाल और चमड़ा आ गया, फिर जिस्म में रूह फूंक दी गई। वो सब कुछ देखते जान ला रहे थे। फिर वो उठ के बैठ गए। फरिश्ते ने पूछा, आप कितनी देर तक सोए रहे? उन्होंने कहा, एक दिन या दिन का कुछ हिस्सा ठहरा होऊंगा, क्योंकि आप दोपहर के वक्त आराम करने के लिए लोटे थे और दोबारा जो उठे तो सूरज गरूब इबे नहीं होया था। बाद में फरमाया, दिन का कुछ हिस्सा, इबे पूरा दिन मुकम्मल नहीं होया। फरिश्ते ने कहा, आप 100 साल सोए रहे हैं, अपने खाने और पीने के सामान की तरफ देख, यानी यह खुश्क रोटी और जूस जो प्याले में निचोड़ा था, दोनों इसे हालत में, इनमें कोई तब्दीली नहीं आई। इस तरह इंजीर और अंगूर बगैर किसी तब्दीली के बिल्कुल इसे हालत में है। यह बात सुनकर गोया आपने दिल में अपनी मौत का इनकार करा। तो फरिश्ते ने कहा, अपने गधे ने देख। आपने देखा तो वाड़ा बिल्कुल बोसीदा हड्डी बन चुका था। फरिश्ते ने गधे की हड्डियां तो बुलाया, वो हर तरफ तै आके आपस में कट्ठी होने लागी। फिर हड्डियां पर गोश्त और खाल आगी, फिर जिल्द पर बाल उग गए। फिर फरिश्ते ने उसमें फूंक मारी तो गधा अपने सर और काना ने ऊपर ठांदे हुए उठ खड़ा और आवाज़ काढ़न लग गया। उसने कहा, क़यामत कायम होगी के? उसके मुतल्लिक अल्लाह ताला का इरशाद है, और अपने गधे की तरफ देख ताकि मैं तन्ने लोगां के लिए निशानी बनाऊँ। और इसके मुतल्लिक अल्लाह ताला का इरशाद है, हड्डियां की तरफ देख, हम उन्हें किस तरह उठावां, उन पर गोश्त चढ़ावां। यानी गधे की हड्डियां की तरफ देख, हम इन्हें किस तरह जोड़ां के साथ मिलावां। देखिए किस तरह गोश्त के बगैर गधे की शक्ल इख्तियार करां, फिर देखिए हम इन पर किस तरह गोश्त चढ़ावां। जब हकीकत उनके लिए वाज़े होगी तो फरमान लगे, मैं जानूँ कि अल्लाह हर चीज़ पर कादिर है। यानी वो मुर्दे ने भी जिंदा करा, हर चीज़ पर कादिर है। फिर अजीज़ अलैहिस्सलाम अपने गधे पर सवार होकर अपने मोहल्ले में आए तो लोगां ने आप तै नहीं पहचाना और आप लोगां ने भी नहीं पहचान सके, अपने घर वाले ने भी नहीं पहचान सके। अपने ख्याल और अंदाजे के मुताबिक अपने घर आए तो वाड़े एक इंतहाई बूढ़ी औरत बैठी थी जो आँखां तै अंधी थी। उसकी उम्र 120 साल थी। वह घर आळां की लौंडी थी। जब अजीज़ अलैहिस्सलाम उस घर में दाखिल हुए, उस वक्त उस बुढ़िया की उम्र 120 साल थी। अजीज़ अलैहिस्सलाम ने वह अच्छी तरह पिछाणे कर थी। बुढ़ापे की वजह से उसकी कुव्वत जवाब दे रही थी। अजीज़ अलैहिस्सलाम ने कहा, के यो अजीज़ का घर नहीं है? उसने जवाब दिया, हाँ, यो अजीज़ का घर है। फिर वो रो पड़ी और कहा, मैं इतने सालां तक किसे तै इसका तज़किरा करते हुए नहीं देखा, लोग उसने भूल चुके हैं। आपने फरमाया, मैं अजीज़ हूँ, अल्लाह ताला ने मेरे तै 100 साल फोत करे रखा, फिर दोबारा जिंदा करा। उसने कहा, सुभान अल्लाह, अजीज़ तो गुम हो गया था, 100 साल गुजर गए, हमने तो किसी पर इसका जिक्र ही नहीं सुना। आप अलैहिस्सलाम ने फरमाया, मैं अजीज़ हूँ। उसने कहा, अजीज़ की तो दुआ अल्लाह ताला कबूल करा, वो मरीज़ के लिए दुआ करा तो वो सेहतमंद हो जावा, मुसीबत ज़दा के लिए दुआ करा तो उसकी परेशानी दूर हो जावा, लिहाजा तू मेरी नज़र ठीक कर दे, अगर तू अजीज़ होया तो मैं तन्ने पिछाण लूँगी। अजीज़ अलैहिस्सलाम ने अपने रब तै दुआ करी, अपने हाथ जोड़ कर उसकी आँखां पर फेरा तो उसकी आँख दुरुस्त होगी और उसका हाथ पकड़ के कहा, अल्लाह के हुक्म तै उठ। अल्लाह ताला ने उसकी टांग खोल दी तो वो सही उठ कर खड़ी हुई, गोया किसी रस्सी की तरह रस्सी में को लिकड़ का खुल का आज़ाद हुई हो। फिर उसने देख कर कहा, मैं गवाही दूँ कि यकीनन तू अजीज़ है। फिर बुढ़िया बनी इसराइल के मोहल्ले में गई, वो अपनी मजलिसां और महफिलां में मौजूद थे। अजीज़ अलैहिस्सलाम का एक बेटा 118 साल की उम्र थी, वो मौजूद था, और आपके पोते वो भी बूढ़े हो गए थे। उन्नै लोगां तै पुकारा और कह्या, "यो अजीज़ थारे धोरै आया।" उन्नै औरत तै झुठलाया। उसनै कह्या, "थारी आज़ाद करदा गुलाम और लौंडी हूँ। उन्नै मेरे लिए अपने रब तै दुआ करी, अल्लाह नै मेरी आँख ठीक कर दी और मेरी टांग चलण के काबिल होगी।" इसनै कह्या, "अल्लाह ताला नै इस तै 100 साल फौत करे राख्या, फिर दोबारा जिंदा करा।" लोग उठ कर इसकी तरफ आए। आपके बेटे नै कह्या, "मेरे बाप के कंधा के दरमियान एक तिल था, तो आप अलैहिस्सलाम नै अपने कंधे खोल दिए, तो उन्हें यकीन आ गया, यो वाकई मेरा अब्बा अजीज़ है।" बनी इसराइल नै कह्या, "म्हारे अंदर अजीज़ के सिवा कोई तुरात हिफाज करण आला नहीं था। बख्त नसर नै तुरात जला दी थी। इब म्हारे पास तुरात का सिर्फ वो हिस्सा है जो लोगां नै ज़बानी याद है, लिहाजा म्हारे लिए तुरात का नक्शा लिख दे।" अबू सरखा नै बख्त नसर के दौर में एक जगह तुरात का नक्शा दफन कर दिया था, जिस तै अजीज़ के सिवा कोई नहीं जाणे था। अजीज़ अलैहिस्सलाम लोगां नै लेकर उस जगह गए और जगह खोदी, वाड़ै तुरात का नक्शा काढ़्या। उसके पन्ने फाट गए थे, तहरीर मिट गई थी। रावी के वहाँ आपने बनी इसराइल की मौजूदगी में दरख्त के साये के नीचे बैठ कर तुरात दोबारा लिख कर दी। आसमान तै वो शहाबे साकिब उतरे और आपके पेट में दाखिल हो गए। आपनै रात खूब याद होगी और आपने नए सिरे तै इसके लिए तुरात लिख दी। इस वजह तै यहूदियां नै कह्या कि अजीज़ अल्लाह के बेटे हैं, यानी इस वजह तै अल्लाह का बेटा है के शहाबे साकिब का वाक़या पेश आया। आपने इन तै तौरात नए सिरे तै लिख कर दी और बनी इसराइल के मामलात की निगरानी करी। आपने हजकील नबी अलैहिस्सलाम की इबादतगाह हजरे असवद में तौरात लिखण का काम करया। आप जिस बस्ती में फौत होए, उस तै शहरे अहबाश कह्या जावै। हज़रत इब्ने अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु बयान करां कि अल्लाह ताला का फरमान है, "और ताकि हम तन्नै लोगां के लिए निशानी बणावां," के मुताबिक आप बनी इसराइल के लिए निशानी साबित हुए, क्योंकि आप जब अपने बेटां के साथ बैठते तो आप नौजवान नज़र आते, जबकि वो बूढ़े। आप 40 बरस की उम्र में फौत हुए और दोबारा उठे तो भी जवान ए थे, जिस तरह आप फौत हुए। हज़रत अबू हातिम सजिस्तानी रहमतुल्लाह अलैह नै इब्ने अब्बास रज़ी अल्लाह तआला के मफहूम अशार बयान करया हा। तर्जुमा, उसके बाल काले हैं, हालांकि वो बड़ा है, जबकि उसके बेटे और पोत्यां के बाल सफ़ेद हो गए। उसका बेटा बूढ़ा है, जो लाठी के सहारे चालै, हालांकि आपकी दाढ़ी और सर के बाल काले हैं। इसके बेटे के लिए बुढ़ापे तै छुटकारे का कोई बहाना नहीं है और ना कोई ज़्यादा कुव्वत और ताकत है। जो बच्चे की तरह खड़ा हुआ फिर गिर पड़ा। लोगां में बेटे की उम्र 90 बरस और 20 साल शुमार करी जा और वो ना चाल सकता, ना कट सकता। बाप की उम्र 40 साल और पोते की उम्र 90 साल। अगर तू नहीं जानता तो बेइल्मी की बिना पर तू माजूर है। मशहूर यो है कि अजीज़ अलैहिस्सलाम बनी इसराइल के अम्बिया में कोई एक नबी थे। आपका ज़माना नबूवत दाऊद और सुलेमान अलैहिस्सलाम के बाद और ज़करिया और याह्या अलैहिस्सलाम तै पहले का। बनी इसराइल में तौरात का कोई भी हाफिज़ बाकी नहीं रहा। अल्लाह ताला नै आप तै तौरात इल्हाम करी तो आपने बनी इसराइल तै मुकम्मल तौरात लिख कर दी। वहाब बिन मुनब्बा रहमतुल्लाह अलैह नै कह्या, अल्लाह ताला नै एक फरिश्ते तै हुक्म दिया, वो मार्फत का नूर लेकर आए, उसने वो नूर अजीज़ अलैहिस्सलाम के अंदर डाल्या तो उसने हरफ ब हरफ लिख कर तौरात मुकम्मल कर दी। वहाब बिन मुनब्बा रहमतुल्लाह अलैह नै कह्या, अजीज़ अलैहिस्सलाम का ज़माना सुलेमान अलैहिस्सलाम और ईसा अलैहिस्सलाम के दरमियान का। इब्ने असाकर नै कह्या, अनस बिन मालिक रज़ी अल्लाह तआला अन्हु और अता बिन साइब रज़ी अल्लाह तआला अन्हु नै बयान करया कि अजीज़ अलैहिस्सलाम मूसा बिन इमरान अलैहिस्सलाम के ज़माने में थे और उन्होंने मूसा अलैहिस्सलाम के धोरै आण की इजाज़त तलब करी, मगर आपने इजाज़त नहीं दी। इसकी वजह यह थी कि उन्होंने तकदीर के मुतल्लिक सवाल करया था, फिर वो यूँ कहते हुए वापस आए थे, जिल्लत की एक घड़ी तै 100 मरतबा मर लेणा आसान है। अजीज़ अलैहिस्सलाम इस कौल का मफहूम एक शायर नै भी अदा करया, जिसका तर्जुमा, बाज़ दफ़ा आज़ाद और शरीफ आदमी तलवार पर सब्र कर लेवै, लेकिन जुल्म और सितम पर सब्र करण आले नै आर ख्याल करा। वो ऐसी हालत में मौत नै तरजीह देवै, जब वो मेहमान नवाजी करण तै कतरावै। हज़रत अजीज़ अलैहिस्सलाम का वाक़या मुकम्मल होया। दोस्तों, अपने चैनल इस्लामिक नॉलेज इन हरियाणवी नै सब्सक्राइब कर लो, घंटी का बटन दबा लो, जिस तरह नई आण आली वीडियो का तमनै पता चलै। और वीडियो नै लाइक करो, दोस्तां के साथ शेयर करो और अपने भाई अली हसन मीर मलक नै इजाज़त दो। मिलेंगे इंशाल्लाह दूसरी वीडियो में, उस वक्त तक अल्लाह हाफिज़।